सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अयोध्या में रेलवे टीशन आउ महर्षि वाल्मीकि हवाई अड्डा के साथे कैकन योजना के करतन उद्घाटन, रोड शो आउ रैली भी करतन। नीतीश कुमार बनलन जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष, ललन सिंह के हटावल गेल। सीट बंटवारा पर जगह-जगह चर्चा कर रहल हे कांग्रेस। कोहरा के चलते गाड़ी के रफ्तार तो रुकवे कैल, कैकन गाड़ी अपने में टकरायल। मुंबई से असम भेजल जा रहल एगो विमान ओवरब्रिज में फंस गेल। डिहरी के विधायक फतेह बहादुर सिंह अबरी सरस्वती जी पर देलन आपत्तिजनक बयान। उल्फा केंद्र आउ असम सरकार के साथ कैलक शांति समझौता। बांग्लादेश में आम चुनाव 7 जनवरी के तैयारी जोर पर। चीन ली शांगफुंग सेना जनरल के बर्खास्त कैल। यूक्रेन के खिलाफ युद्ध पर कविता सुनावे वाला रूसी कवि के 7 बच्छर के सजाय देवल गेल। इजराइल हमास के बीच लड़ाई तेज। यूक्रेन पर रूस 110 गो मिसाइल दागल। कालचक्र मैदान में धर्मगुरु दलाई लामा के टीचिंग शुरू। देश विदेश से कितने भक्त सुन रहलन हे टीचिंग। बंधुआ टीसन भी रेल पटरी होयल टेढ़। सुरक्षा बल इमामगंज और गुरुआ में अफीम के फसल कैला नष्ट। अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे महिला क्रिकेट टीम के दूसर का वनडे आज। दोसर का टेस्ट में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के हरा देल। ब्रजभूषण के घर से कार्यालय डब्ल्यूएफआईआई हटावल गेल। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।